दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना अचरंची अयंग जे कत्थडंडी रई अदिन इन्ना बचतओन। एरा ई अचरंची अयंग जे कत्थडंडी रई इदिन JSSC CGL गही सिलेबस नू सजका रई। हाँ, तो इदिन इन्ना एन निमन बचतओन। तो घोखदन का निमा गुसन कत्थडंडी पुथी रई हन और अगर मल्ला तो थितगर ती कत्थडंडीन मेन्ना गही चिहुट ननके। हाँ, का ई कत्थडंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस पाड़ुस। तो एरा ई कत्थडंडी नू पाड़ुस मुंजुरका दौले कुजरस तलदस। तो एरा ईस गही टूड़का पाड़का कत्थडंडी ई लेखा रई। एरा नीम थितगर ती मेन्ना गही चिहुट ननके। हाँ, एरा ओरे ती मुंजा गाटी जरूर एरके तब निमा गे बुझारओ, मला होले मल बुझारओ। हाँ, एरा कत्थडंडी ई लेखा रई। अचरंची अयंग। सन्नी ले मने एंग्है अयंगो अताह मेर्ख़ा नू उड़ियारआ लगी। उड़ियारआ लगी, खतरआ हूँ मल खतरई, मुन्दा इजआ गे अड्डा हूँ बेद्दा पुल्ली। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलोम रई। अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। अरगी अड़सा अक्कुन चेड़ा परिया अदी गही। एका तरा ऊरओय अजगुम उड़ियारई। निंग अचरंची अयंग आ धरचकी दिम रओ, मलतो बीड़ी बिल्ली नू इजआ हूँ पोल्लो। एकअम बरंडो बोंगतआ टकओ, मोख़ारो बदाली माड़ा हूँ टकओ। एरा ईस गही पाड़का कत्थडंडी सन्नी कन रई, मुन्दा इदी गही जे मने, इदी गही जे भाव रई, आद अताह कोहा रई। इसन जे बाचका रई का नाम अख़दत का सन्नी ख़द्दर एकसआनुम कालोर होले एन्देर हुरमी बारी अयंग गही अचरन धरचका रअनर। आ कत्था नुम इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस का सन्नी ले मने एंग्है अयंगो अताह मेर्ख़ा नू उड़ियारआ लगी। अगर अयंग गही अचरा मल ख़क्खरा होले एंग्है जिया कया जे रई आद मेर्ख़ा नू उड़ियारआ लगी। उड़ियारआ लगी, खतरआ हूँ मल खतरई। अयंग गही अचरा अगर कुक्क नू मल्ला, ख़ेक्खा नू मल्ला, होले जिया कया एकसन उड़ियारई, अदिन ने हूँ बल्ली, ना उड़ियारआ गे डेना ख़क्खरई, ना थम्बआ गे ख़ेड्ड ख़क्खरई, ना ख़ेख़ेल ख़क्खरई। आ कत्थन इसन पाड़ुस बअना गही चिहुट नंजका रअदस। मुन्दा इजआ गे अड्डा हूँ बेद्दा पुल्ली। अगर अयंग गही अचरा ख़ेक्खा नू मल्ला, एकसानुम बेड़ारदत कादत तो एकसन कालोत एकसन मला। अदिगे आलर गे आया थया मल रई। विशेषकर इसन सन्नी ख़द्दर गही कत्थन बाचका रई। मुन्दा अगर इदिन अगर नाम घोखोत तो ईद कोहा ख़द्द ख़र्रर गे हूँ बाचका रई का एका गाटी अयंग गही एख़ ख़द्द ख़र्रर मइय्याँ रई, आ गाटी आर गे जिया कया निर्द्वंद रई। मुन्दा एका बारी अयंग गही अचरा ख़द्द ख़र्रर गही ख़ेक्खा ती अम्बरई काली, आर गही उज्जना जे रई, आद अलय बलय मनी काली। आ कत्थन इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, अदिनुम इसन बाचका रई। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलोम रई। इसन पाड़ुस बआलदस का मने अक्कुन एंग्है सन्निम रई, छोटेम रई, बोलोम रई। अरगी अड़सा अक्कुन चेड़ा परिया अदी गही। जिया कया जे रई, सवंग जे रई, अक्कुन सन्नी दिम रई, चेड़ा परिया यानी कि किशोरा अवस्था और जोंख परिया अरगी अड़सा का आद हुरमी कत्थन दव और मलदव कत्थन आद फरक नना ओंगो, अदिनुम इसन बाचका रई। हाँ, एका तरा ऊरओय अजगुम उड़ियारई, ख़द्द परिया, बेलुरिया परिया, बेलुरा लोर मल रहचका गाटी। आलारिन एन्देर, ख़ैका अतख़न नाम अख़दत, ताका नू एकसन, एका जो ताका ताघरी अज्जुम आद उड़ियारई काली। अन्नेम आलर गही जे बुद्धि मेद्दो अगर नलख मल नंजकी रई, आर सन्नी रअनर तो आर गही जिया कया हूँ एन्देर ख़ैका अतख़ा लेखा अज्जु उज्जु उड़ियारकी कुद्दी। आ कत्थनुम इसन बाचका रई। हाँ, निंग अचरंची अयंग आद धरचकी दिम रओ, अयंग निंग्है एख़न, यानी नीन निंग्है, एन्देर एंग्है लूर अकील अरगी बरना गाटी एन निंग्है एख़ नू रआ बेद्दन, निंग्है अचरा नू रआ बेद्दन अयंग, आंगे नाम निंग्है अचरंची एन धरचका दिम रओन, अदिनुम इसन बाचका रअदस पाड़ुस। हाँ, मलतो बीड़ी बिल्ली नू इजआ हूँ पुल्लो, अगर नीन अचरन मल चिचकी, अगर निंग्है साया एंग मइय्याँ मल रहचा, अरगी लूर बरना गाटी, तो एन एन्देर बिल्ली हूँ रई एंग्है जिनगी नू, बअना गही कत्था का बीड़ी बिल्ली इसन रई, बअना गही कत्था एड़पा नू हुरमी रई, उन्ना मोखना रअना, अतना पुंदुरना, एड़पा पल्ली हुरमी रई, मुन्दा अयंग गही अचरा, अयंग गही जे साया रई आद अगर मल्ला तो आलर गही उज्जना बज्जना जे रई आद अलय बलय मनी काली। अदिन हूँ इसन बाचका रई, हाँ। एकअम बरंडो बोंगतआ हूँ टकओ, मोख़ारो बदाली माड़ा हूँ टकओ। अगर एन जवान सयान मल मंजका रअदन, एंग्है लूर बुद्धि परपंद मा मंजकी रई, बड़ियर मल मंजकी रई, आ गाटी अगर निंग्है, औंदा गाटी निंग्है अचरा, निंग्है मया, निंग्है मोह जे रई, निंग्है साया जे रई, अगर आद एंग मइय्याँ ती हटरो कालो, तो एन्देर एकअम बरबंडो, एकअम मलदव लूर अकिल एंगन नन तरा, नन्ना डहरे नू, मलदव डहरे नू ले होओ, एकअम मोख़ारो बदाली, एंग्है जिनगी नू एन्देर ऊखा मनो कालो, एंग्है जिनगी जे रई आ दव ती मलदव तरा चइल कालो। अदिन हूँ इसन बाचका रई, ची अयंग अचरन, अगर निंग्है अचरा, निंग्है साया जे रई, जब तक एंग्है जिनगी नू औंदा गाटी एन निंग्है जिनगिन दव ले कमआ ओंगदन, जब तक एन जवान सयान मा मंजका रअदन, आ गाटी एंगन विशेष रूप ती निंग्है साया, निंग्है अचरा गही एंगन चाड़ मनी। आ कत्थन इसन पाड़ुस जे रअदस तिंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर और कत्थडंडी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। अदी ख़ोख़ा एन बआ बेद्दोन का नीम एका कत्थन, एका ख़ीरिन, एका कत्थडंडिन, एका डंडिन, एकअम टूड़ुर पाड़ुर गही, लीला गही पत्त नू अगर निमन अख़ना रई तो अदिन हूँ नीम कमेंट नना ओंगदर। निमन एन बचतआ गे हुरमी बारी तैयार रअदन। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।